जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं भी स्वस्थ और मस्त हूँ। और आज से चालू हो गए पितृपक्ष। और संगवारी हो, मैं यहाँ सुबह सुबह से नहा डरे हूँ और ये भी नहा डरे हे, पूजा कर रहे हैं भगवान का। आज विसर्जन करबो। चल, तो देखथन आज आखिरकार। तो आज मैं बनावत हूँ बरा अउ बोबरा। बरा अउ बोबरा बनावत हूँ संगवारी हो, हूम दे बर। तो फिर ओकर तैयारी वैयारी हो गए हेबे, तैयारी हो गए हेबे। प्याज एती कट चुके हे। अउ आप मन ह मोला आइडिया दे रहे हो कि, मतलब कि मैं बोले रहे हूँ कि मैं सूखा मिर्ची ला डाल देता हूँ, लाल वाला ला, ऐसे करके। तो आप मन मस्त आइडिया दे रहे हो संगवारी हो, तो वही ला मैं अपनाए हूँ आज। तो बरा बनात ना, ओमा हरा मिर्ची ला पिसवा दे हूँ लगी। अउ ना आप मन बोले रहो अदरक लहसुन भी डाले ले, तो ना मैं एक बार बना रहे हूँ, वो अच्छा लगिस हे, लेकिन अभी नहीं डाला तो ठीक है। तो चलो ब्लॉग में बने रहो। आज सुबह से ब्लॉग चालू करे हो ना, तो देखबे बहुत सारा ब्लॉग बने 15 मिनट के, और शाम को करबे ना तो का बनाओ ऐसे लगथे। तो चलो ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, ए जगह मैं ह बनावत हव बरा, अउ बरा में एक ठक अउ चीज डालथे, मैं ओकर नाम भुलात हव, तरोई या फिर वइसने कुछ बोलथे ओला। तो पितृपक्ष में वइसने ही डाल के बरा ला बनाए जाथे संगवारी हो। तो मैं ह वही ला बनावत रहे हव। अउ इहाँ रोज रोज तो नहीं बनावन बरा ला, जेन जेन दिन आथे ना, उही उही दिन बनाना रहिथे। तो फिर उही उही दिन अउ बनाबो संगवारी हो। पहली बार पहला दिन शुरुआत करे हन, होम वोम देना रहिस हे अउ शुरू करना रहिस हे तेकर नाम से। बाकी एकर बारे में तो मैं अउ ज़्यादा नहीं जानव, अउ ना का होइस हे, मिक्सी में पीसत रहे हव एला मैं ह, लेकिन मिक्सी के तीन ठो जार हे छोटे छोटे वाला, उही में एकदम अच्छा पिसाथे, अउ तीनों जार ह खराब हो गई, मतलब आजचे नहीं, मतलब कि पहली से दो ठो खराब रहिस हे, फिर खराब हो गई एक ठो ह। अउ बड़े वाला जार में ना का होथे, वो ना थोड़ा से लंबा टाइप के हवय, तो ओमा ना उतना अच्छा से पिसावे नहीं जल्दी जल्दी। तो फिर माँ ह ना ओकरे नाम से सील में पीसत रहिस हवय, अउ तीनों ला बनवाए ले लागी संगवारी हो मिक्सी के जार मन ला। अउ मैं साथ ही साथ में मैं ह बोबरा भी बनाए हवं मीठा, ओला भी हूम देथे ना तेकर नाम से। चल। करण और अर्जुन के बीच में दीवार पैदा करने के लिए मैं तुम लोगों की मदद करूंगी। आज के ना मोटा मोटा हे, काबर कि ना वो हे गिल्ला रहिथे तेकर नाम से, ठीक है। अउ ए जगह दे हव संगवारी हो पति देव ला नाश्ता। आज के ब्लॉग हे ना ज़्यादा लंबा नहीं बनिस हे, मैं सोचे रहे 15 मिनट के बनही ऐसे करके, लेकिन सिर्फ 6 मिनट के ही बनत हवे, काबर कि मैं ना शाम कन अउ ब्लॉग शूट नहीं करे हव तेकर नाम से। अकेला अकेला काज करबे, अकेला अकेला का दिखाबे, ऐसे भी लग जाथे, तेकर नाम से मैं शूट नहीं करे हव। बाकी पति देव ला तो बोलत हव संगवारी हो कि अब ते ब्लॉग में आ, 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 ऐसे कहिके, तो हाँसथे बस, वो नहीं आव कहिथे, मतलब कि सब ला इंटरेस्ट नहीं रहे ना ये सब चीज़ में, तेकर नाम से। बाकी वो भी आतिस त थोड़ा से ब्लॉग बनतिस, अउ आप मन ला भी देखे में अच्छा लगतिस, लेकिन मैं ओला बोलत हवं कि आबे अउ बनाबे ब्लॉग ऐसे करके, तो देखथन आथे कि नहीं, बनाथे कि नहीं। आप मन ह भगवान से प्रार्थना जरूर करहू कि वो मोर ब्लॉग में आवे संगवारी हो रोज रोज, अउ मोर ब्लॉग ला इंटरेस्टिंग बनावे, ठीक है। तो चलो। पहले ठंडे से शुरू हुई, फिर गर्म खाने से हो रही थी, तब जाके मैंने डेंटिस्ट को दिखाया। उन्होंने कहा कि आप सेंसोडाइन यूज़ कीजिए और मुझे फ्रिज से कुछ ठंडा निकाल के खाना हो तो मुझे दोबारा तो संगवारी हो, अभी शाम हो चुके हे अउ मोला डालना हे पौधा मन में पानी, सुखावत हे। तो चलो पौधा मन में पानी डालते हैं। तो संगवारी हो, मैं सब पेड़ पौधा मन में पानी डालत रहे हव, अउ ना एमन इतना सुंदर लागथे, जब फूलथे त मोला बहुत ज़्यादा सुकून मिलथे। अउ जाहूँ ना त मैं ह गुलाब अउ लाहूँ, अउ ना जेन दसमत के कलर नहीं लाए रहे हव ना, वो वाला कलर ला अउ लाहूँ मैं ह। लेकिन ना जगह नहीं है संगवारी हो नीचे में, एमन ना बोलथे मोला कि अउ कतका लगाबे, अउ कतना लगाबे, जगह नहीं है नीचे में, अइसे कहिके। अउ ऊपर में तो पूरा जगह है, लेकिन वही उतना ज़्यादा ध्यान नहीं हो पावे। मतलब कि अब ये मन ह 12 महीना वाला हे, तो एमा डेली डेली पानी डाले ले लगथे ना, तेकर नाम से एक दिन भी भुला देबे, तहान एमन ह मरे ले धर लिही। तो फिर नीचे में रखबे तो ज़्यादा ध्यान रहिथे संगवारी, तेकर नाम से ना मैं नीचे में ही रखे हव। बाकी सीढ़ी मन ह ना गंदा होगे, लाल मिट्टी डला हे ना ओमा, तेकर नाम से ना ओ पूरा निकलत रहिस लाल लाल, तो फिर मैं ह सीढ़ी ला भी धो दिया। अउ एक साइड के अभी बाचे हेवय, मतलब फूल मन में पानी डालना, तो ओला भी डालहूँ मैं ह। बाकी आप मन ह ये मत बोलो कि जल्दी जल्दी काम करत हे जैसे करके, मैं आराम से करत हव, बस फास्ट फॉरवर्ड हेवय, तेकर नाम से आप मन ला वैसने ही दिखही संगवारी हो। अब एती मोर सुंदर सुंदर गुलाब देख सकत हव, मोला इतना सुकून लागथे, मैं का बतावं संगवारी हो। जब मैं गुलाब मन ला देखथव त, अउ ऐसे भी ना सुबह उठ के ना पेड़ पौधा मन ला देखना चाहिए, आँख के रोशनी ह बढ़थे, प्लस पॉजिटिव फील होथे। जेन मन ला पॉजिटिव फील नहीं होवय, तेन मन ह जरूर से अपन घर में पेड़ पौधा। अउ नेक्स्ट वीडियो लॉ ऑफ अट्रैक्शन के आने वाला है संगवारी हो, तो ओकर लिए जरूर से आप मन ह इंतजार करहू। अतना दूर ले देखे हव, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। बस आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।